अस्सलामुअलैकुम रउआ स्वागत बा भोजपुरी जोगाड़ू किचन में। तो आज हम पत्ता वाला मेहंदी के बारे में जानकारी देवे चलतनी। तो चली लोनी हम वीडियो के शुरू करतनी। तो देखी लोनी हम पत्ता वाला मेहंदी गाछ से तोड़ के लिया ले बानी। एमे जौन डंठल टूट के आवेला ओकरा के बिल्कुल साफ कर लियाई जे हमनी के मेहंदी अच्छा से पिसाई। तो देखी लोनी बहुत सा दीदी का करी लोनी जे मिक्सी के जाल में पीसी लेनी। तो मिक्सी के जाल में पीसला से ये फ़ायदा होला, झटपट पिसा जाला। मने जौन सिलवट पर पीसल जाला तो अच्छा से पिसाला, लसूर भी होला आ या अच्छा भी होला। बाल में लगैला से या हाथ पर में लगैला से अच्छा भी लग जाला। तो चली लोनी हम एकरा के सिलवट पर पीस के हम तैयार कर लिए। देखी लोग सिलवट के अच्छा से धो लियाई आ धो के एकरा के थोड़ा थोड़ा क के एकरा के अच्छा से पीस लियाई जे हमार मेहंदी अच्छा से पिसा जाए। तो देखी लेनी सिलवट से पिसले से फायदा ये होखेला जे हाथ पर में लागेला या बाल में लागेला तो अच्छा से ई लसूर होखेला तो ई उधरेला ना। आ मिक्सी में पीसले से ये होखेला जे उ लसूर भी ना होखेला। तो देखी लोनी हम सब पीस के आ रउआ लोगन के देखाओ तनी। कोशिश करी लोनी जे सिलवट पर पीस के हाथ पर में लगाई या बाल में लगाई। तो देखी लो नी थोड़ा सा मेहंदी हम उबार के रखतनी हाथ में लगाओ खतरा आ इस सारा मेहंदी हम बाल में लगवाएं। तो देखी लो नी हम चल तनी हाथ में लगा के रउआ लोगन के दिखाए तनी। बहुत अच्छा बहुत बढ़िया कलर भी आवेला। तो देखी लोगनी हम कितना अच्छा से मेहंदी देखी कितना लसूर भी होकला आज अच्छा से लग भी जाला। तो कबो भी पत्ता वाला मेहंदी लगाई लोनी तो निशा पाउडर लगा के लगाएम लोनी जो अच्छा कलर भी आई आ बढ़िया भी हुई। तो देखी लोगनी हमार मेहंदी अच्छा से पूरा फाइनल हो चुकल बाटे। अब एकरा के 1 घंटा तक ले इंतज़ार कइल जाई। 1 घंटा हो जाई तो मेहंदी के उतार के धो दियाई। देखी लोगनी हमार 1 घंटा मेहंदी लगले हो चुकल बाटे। अब एकरा के अच्छा से उतार लियाई। उतार के अच्छा से एकरा के खूब बढ़िया से धो लियाई। देखी लोगनी कितना अच्छा कलर आ चुकल बाटे। तो रउआ लोगन के पत्ता मेहंदी ले आई लोनी आ सिलवट पर पीस के निशा पाउडर लगा के लगाई लोनी। हमार वीडियो अच्छा लगल हुई तो चैनल के सब्सक्राइब करें लोगनी।